नमस्ते, प्रणाम, स्वागत बा रउआ सबके राइटर के राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते हैं रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल पारंपरिक गांव के देहाती सोहर। तो उम्मीद करते हैं रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के नया म्यूजिक बना के बढ़िया से गायकी करी तनी तो 100% बाकी सोहर बाज जाई। ई सीजनली गाना ना है, हमेशा बाज सकेला, जिंदगी भर गाना बाज सकेला। तो चलिए रउआ सबसे एगो बात कहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा, नया नया मैटर के तलाश में बनी, नया नया मैटर रउआ सबके नइखे मिलत, अगर हमारे चैनल पे आ गइल बनी तो चैनल के लाइक करी, सब्सक्राइब करी, बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो भी वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबके मिले। एक और बात कहब भैया रउआ सबन से कि रउआ सबन खातिर हर एक प्रकार के सॉन्ग लिखी ले हम, हिंदी होखे या भोजपुरी होखे। लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, विदाई सॉन्ग, या विवाह गीत, या पूर्वी, या निर्गुण, या झलकुटन, या धोबी दासू गीत, हर एक प्रकार के सॉन्ग रउआ खातिर बिल्कुल उचित चार्ज में लिखी ले। हर एक प्रकार के सॉन्ग रउआ के हमारा चैनल से मिली। तो चलिए देखिए आज के मैटर कैसे बा, के तरह से गावक बा, कौन लाया कौन धुना रउआ सबके सोहर हम गा के सुनाओ तनी। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए सोहर कैसे बा। कि ननदो के हाल दे बोलाई बहार गढ़वाई आंगनवा लिपवाइब हो, ललना राम जैसन भइले ललनवा भवनवा के भाग जागल हो। कि दुआरा पे बाजी बधैया लुटाइब रुपैया जे खुश भइले सैयान हो, ललना राम जैसन भइले ललनवा भावनवा के भाग जागल हो। चलिए एक बार सबके गा के सुनाई तनी हम। कि ननदो के हाल दे बोलाइब हार गढ़वाइब आंगनवा लिपवाइब हो, ललना राम जैसन भइले ललनवा आंगनवा के भाग जागल हो। कि दुआरा पे बाजी बधैया लुटाइब रुपैया जे खुश बड़े सैयान हो, ललना राम जैसन भइले ललनवा आंगनवा के भाग जागल हो। तो उम्मीद करते हैं मैटर हुआ सबके बेहद पसंद आइल हुई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवाओल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, कॉल कर सकले, व्हाट्सअप कर सकले। रुआ के बिल्कुल उचित चार्ज में फुल गाना मिल जाए। एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारे गाँव में कोनो मिस्टेक भइल होखे तो भैया क्षमा चाहतनी, ऐसे कि हम गायक ना हैं, रुआ सब खाली समझा सकिले, बता सकिले। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना लेके, तब तक अनुमति चाहते हैं। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी।